का रवा जानत बानी की राउर दिमाग एगो मांसपेशी निहन बा। ठीक ओस ही जैसे आप अपना शरीर के व्यायाम करेनी, ओस ही आपके दिमाग के भी तेज अवुरी स्वस्थ रहे खाती नियमित वर्कआउट के जरूरत होखेला। आई देखल जाव रौरा दिमाग खातिर टॉप 5 एक्सरसाइज। सुपर ब्रेन योगा। ई व्यायाम साधारण हरकत आ गहरा सांस लेबे के संयोजन से कइल जाला। पहले बायां हाथ से बायां कान के धीरे से मालिश करी, अवुरी ओकरा बाद दाहिना कान के मालिश करी। अब सांस लेत घड़ी कूदत रही, आ सांस छोड़त घड़ी उठी। कुछ मिनट तक ऐसन करत रही। अगर आप रोजी व्यायाम करें त आपके याददाश्त के शक्ति बढ़ जाए, अवुरी आपके ध्यान ज्यादा हुई। क्रॉस क्रॉल आपके दिमाग के बायां अवुरी दाहिना और के बीच बेहतर संवाद में मदद करेला। एगो साधारण व्यायाम है जवना में आप अपना दाहिना घुटना के उठा के बायां हाथ से छुई, ओकरा बाद साइड बदल के 5 मिनट तक लगातार ऐसन करत रही। एकरा से समन्वय में सुधार होला आ फोकस तेज होला। सुनत चलल टहल के कवनो ऑडियो बुक भा पॉडकास्ट सुनी। अध्ययन में कहल गईल बा कि जब आप शारीरिक गतिविधि करत समय जानकारी लेवेनी त आपके दिमाग बेहतर काम करेला। चलला से दिमाग में खून के बहाव अवुरी ऑक्सीजन बढ़ेला, जवन की एकाग्रता में मदद करेला। माइंडफुल ब्रेन एक्सरसाइजेस। जवना हाथ के इस्तेमाल कम करेनी ओकर इस्तेमाल शुरू करी। ओ हाथ के इस्तेमाल रौरा दांत ब्रश करे भा लिखे में कर सकीले। ऐसन कैला से आपके दिमाग के अलग अलग हिस्सा सक्रिय हो जाला। ऐसे आपके दिमाग फ्लेक्सिबल हो जाला। ब्रेन ब्रेक्स। आपन काम करत घड़ी छोट ब्रेक लेवे से दिमाग के ताजा महसूस होखे में मदद मिलेला। हर 25 से 30 मिनट के काम के बाद थोड़ी देर टहल ली भा स्ट्रेचिंग करी। ऐसे मानसिक थकान कम हो जाला। अगर आप इस साधारण व्यायाम के अपना रोजमर्रा के दिनचर्या में शामिल करी तो आप अपना दिमाग के तेज, केंद्रित अवुरी स्वस्थ राखे में सक्षम होखब।